आ कोहे खाती सब के हुआ आपन कहाए वाला के बा आ सुखवा में सब के हुआ आ सुखवा बनावे वाला के बा कोहे खाती सब के हुआ आपन कहाए वाला के बा औलाद वालो फूलो फलो औलाद वालो फूलो फलो गरीबों हकीमों के यही दुआ है औलाद वालो फूलो फलो औलाद वालो फूलो फलो का कही आज ऐसन बहनी बा कहीं बहनी ना भई चल तने वो काका बारे देखी का देता रहे अरे के भाई अरे कुछ तो दे दो कुछ नहीं कहे ओ चल तने आगे तापे ठंडा आगियो नहीं खे का ये विधाता तू ऐसा नसीब लिख दिल कि हम सुन भी ना सकेनी केहू के दरवाजा पर जाता नहीं तो वो भीखो नहीं के दे भगा देता हमार नया साल कैसे मनी नो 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 परछाई भी साथ छोड़ावे दुख के दिन जब सर पे आवे परछाई भी साथ छोड़ावे ए हो लिखे वाला ऊपर वाला तू नसीब हो दे दी हो मौतिया जन बनैया तू गरीब हो दे दी हो मौतिया जन बनैया तू गरीब हो दे दी हो मौतिया जन आपका झाट मांगता रह दे देनी लागता उस सरवा हमरा कुछ कहलस कि गरियवलस लेकिन उस सरवा का मालूम बा कि हम बोलिए नहीं सकत अरे बाबू एगो पाई मिलो राजा एगो पाई बाबू एगो पाई मिलो हमनी गो हरि भगवान के दान बाबू एगो पाई बुझाता नहीं अपने समाज के आदमी बा तनी चली देखा जाओ कोनो काम बन जाओ आवत त सरवा बुझाता काम बन जाई काहे भाई काहे मन मरला बड़ा काहे भाई लागत दवाई मार के बैठल बड़ा खाली अखिया चकमकावा तरह दतवा चियारा तरह का है का तकलीफ बा दादा का जमाना बा कि दिने दोपहर लोग छेड़ता आज जमाना देख के मुंह घुमा लेता ठीक कहत बड़े भाई अपना घर में लोग भाई बहन के देखा देखो और दूसरे के का छेड़े खातिर एकदम तैयार बा चल भाई चल तो
भैया तहरा लोग के बात तो हमरा गजब के लागल। हाँ हाँ लेकिन सब तो ठीके बा। हाँ। लेकिन नया साल में नया आइटम 2-4 गो रही, 2-4 गो छोकरी रहती तो तनी मजा आई तो। हाँ यार सही बात बा। कारे छटुआ कोनो व्यवस्था भइल बा कि ना रे? अरे भैयो दू गो होने से जहरी सन ठीक बा। हां अबे ई जाइयो सन ठीक बा जे रुके के। अच्छा अबे ओने से आवतरी सन। अब ठीक बा मजा एक सा मजा आ जाई। ओई कांटा बाई सन। हाँ अरे ठीक बहुत बा ठीक। कारे यारवा जोन हमनी के नया साल मनावे के बा उ सामान होते जाता। चल के आगे से घर जाओ। चल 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 रुक रुक। राणा का गजब के सामान बड़ी। ओए होय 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 होय। देखला के बाद सब बुझात जे मुंह से ना ओए होय होय। आँख से पानी चू जाई। ओए होय होय रे। भैयो हमरा आवत नहीं खासी मन करता कि चाटी। ई का मजाक बा? रास्ता छोड़ दलो ना तो अच्छा ना होई। ए जाने मन इतना तरना जान धुआं उठल ना तले आग लग गई। गजब के कर स्टाइल बा। झकास बिया। बास नहीं खनु आवत। सही काम के सही जवाब अब बुरा काम के पूरा नाम। हां भैयो ए रास्ता छोड़ो ना तो सस्ता खून महंगा पानी हो जाई। सही कहलो। जब नारी पे आँच आवेला ना तो भूचाल ना भूकंप आ जाला। अरे साला डायलॉग तो बहुत बच्चन बारे लेकिन साला एकरा में दम नहीं खे। केहू के मिटावे के केहू इतना बली नहीं खे। हमनी के तो खुद खलबली मचा देब सन। मचा देम सो। अरे हमनी के तो दोस्त हईसन हो, जे सामने आई ओकरा के देख लिहल जाई। हाँ देख लो हमनी के रास्ता छोड़ दलो हमनी के जाए दलो ना तो ठीक ना होई। हे छोटका हां भैयो ते जो तैयारी कर। हई रसमलाई भेटाई बोलो कालीन का लोग उठा के ले चल जाई। हां नया साल अजुबा मनावल जाई। अजुबा अजुबा जो ते तैयारी ठीक कर। बा भैयो ठीक बा। जा तैयारी कर। कारे सरवा भिखारी भीख मांगे वाला सरवा तनी के जे का करैलो सर सरवा। ए मालिक ई लोग दोनों जना निमना घर के लागता और वो सब निमना घर के लागता नहीं छोड़ दी जाल हो गई। इतना लोग बा केहू टंगरी ना फैले ला साला। आ तहनी के अंगुरी में अंगुरी घुसा देला सन। चुप साला बानर। कदुआ कहे घेवड़ा से कि हमरा से डरा जो लेकिन दोनों साला तरकारी बनेलो सन। सरवा दू कौड़ी का सरवा औकात देखे जवान तहर चलत हाथी से बीते। चाटा मार के ते हमर माथा गरम कर दहली। हमनी के भीख मांग के खानी सन लेकिन जेकर खानी सन कर्ज ओकर फर्ज निभावनी सन। ते ठीक ना कइले हमनी के जात तनी सन। अच्छा ना कइले ते। हमनी के इज्जत बचा के तहरा लोग बहुत बड़ा इंसान कइले बड़ा लोग के। तहरा लोग के ये एहसान हमनी के जिंदगी में कबो ना भुला सकते। तुम बोलो कुछ अपना बारे में।
ई गुंगा बाड़न एक जना हो रहले है ऊ कहां गइले ए उ हने के चल गइल चल के जो हल जाऊं का के चल के तब हमनियो के चले के चल के येरवा बैठे गए जी बैठे सर जा बैठे गए बैठ अरे बैठ रे बैठ सो साला हमनी के बेकार के ओकरा के छेड़नी असल लड़की सन के एगो भिखारी अपन सरवा औकात देखा दल हम ठीक कहत बड़े राणा ठीक कहत रे अब हमनी के यार कहीं के नहीं सन, अब हमनी के मुंह चोरा के रहे के पड़ी। अरे चुप रे जल्दी से कहीं छुप रे हौ देख हमनी के बाराती हमनी के बहुत बड़ा गलत बानी सन लेकिन फिर भी सही सलामत बानी सन हमनी के ठीक कहत बड़े ऐसन पापी केहू नहीं खे ठीक कहत बड़े हाँ उ बहिरा लंगड़ा हाँ गूंगा होके हमनी से बढ़िया काम कइले बाड़े कोइले बड़े सन चलो लो भाई एगो काम कइल जाओ, चल के हमनी के तीनों से माफी मांग लिखल जाओ, यही में भलाई बा। चले चले सुन ना सकेले गजब विधाता के विधान बा। हमार नाम फोरन ह हम सुन ना सकिले कल नया साल ह भीख मांगले बानी कहीं भीखो ना मिलल ह देखो लो तारा लोग के भीख ना मिलल कोनो बात नहीं है, लेकिन हम आ हमार सहेली हमनी के बहुत अमीर बानी सन, बहुत पैसा वाला बानी सन। काल नया साल ह, काल तू लो अइहलो अपनी के सारा आदमी मिलजुल के पिकनिक मनावल जाए। आ ये हुलिया में मत अइहलो तनी झाड़ झूड़ के अइहलो का सखी अइहलो बढ़िया से अइहलो खूब धूमधाम से अच्छा से पिकनिक मनावल जाए। हमनी के माफ कर दलो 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 इतना गलती से होला कल हमनियो के आएम तो नए साल के पिकनिक मनाएम सन अम्मी हमनी के पिकनिक मनावल जाई कल नया साल अजूबा नया साल अजूबा नया साल अजूबा ठीक बात हमनी के चल तनी सन काल याद पर के सारा आदमी अइहलो मिलजुल के पिकनिक मनावल जाए। ठीक बा ठीक बा हैप्पी न्यू ईयर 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 ए कुली अभी ले उ ना आइलो हमनी के बारे में उ का सोचत होइलो हो। अरे कुछ ना सोचत होलो बैठ रख उ लोग बहुत बढ़िया इंसान वालो ठीक बा। अच्छा। वो कुछ ना सोचिलो देखो ना ये सखी वो लोग कैसन सोच नहीं खे। अच्छा लड़का धीरे धीरे सियान होला झट से थोड़ी ना हो जाला। अच्छा ठीक बा अरे तो अते का करत रहे आ ई के कर लइका हो ई नतिया के कर लइका हो केकर लड़का है ओकरे हो का बाप ओकर लड़का के हमार लड़का है मारदा हमर चल गइल बा बाहर आ एकरा के लगा देले बा पहाड़ा कि महतारी के पहाड़ा पड़ी है। अरे नतिया दिन रात आगे पीछे घूमत रहे देखा ए जाए नहीं तो पीछे पीछे चल गई। हां नतिया ते पहाड़ा करते रे आवे त जीवन ढानु के उन्हों ए तो ए कहो गो बात फोन को बतावेला अपना बापू से माई है नहीं से हो अरे नया साल हो ना हाथ बात ठीक कहता रहो लोग तू लोगिन उ लोग बहुत अच्छा इंसान बावे लेकिन इंसान के कुछ ऐसा मजबूरी होला कि इंसान के मजबूर होके कब कहाँ चल जाए पड़ी ई पता ना चलेला। ओ देखि बे साला है देबे भिखोरियन के लो हैया गइल सो और टोपी पहन के भिखोरियन डिजाइन ना देखो वाह और डिजाइन देखो तो कैसन लागत है एगो पलवार निहर। हां ठीक कहत रहो विधाता ऐसा ही प्यार बना के राखस सबके जहाँ रहे तहाँ खुशी से रहो नया साल खुशी से मनो। अरे खाली बैठो बोलो अरे बैठो बैठो लोग पसंद से बना ले ठीक बा इधर पर
छोड़ देना, आज के दिन ना मर जाला, नया साल साला खातों में ते अस्ती नहीं खात साला। कपड़ा गंदा होता। बारिश के दिन में ना मर जाला। खाहू में सारे अस्ती ना खाई। खुश बड़े एकदम खाना देख के खुश बड़े। ठीक बा खा। अरे खुशी के बात बा, अजूबा नया साल बा। अरे नया साल में झगड़ा झूठी ना करो जाला। साला खाहू के बेरा अस्ती में गया। दिमाग खराब कर देला बा। अच्छा जाए दी महाराज, जाए दी। आज हमनी के इतना खुश बानी सन कि खुशी से कह नहीं खिसन सकत। ठीक कह तारा। आज बगैर भेदभाव के इंसान धरती पर बाड़े। आज हमनी के एगो परिवार मिल गई। ठीक कहत बाड़े। हमनी ऐसा भिख मांगा के लोग देख के घिनाला, लेकिन आज साबित हो गई कि एगो आदमी चाहे वाला बात ओकरा के इंसान बना के रखेला। आज नया साल बा, बड़ा खुशी के दिन बा। आप सब ऐसे ही हजारों साल खुशहाल रही हमरा तरफ से और संतु भोजपुरिया के टीम के तरफ से आप सभी के बहुत बहुत शुभकामनाएं नया साल के।